जय जोहार संगवारी हो, आप सब झन के मोर चैनल में बहुत बहुत स्वागत हेबे। तो संगवारी हो, मैं अचानक से लाइव एकर सेती आए हूँ, काबर कि अभी नया वाले आईफोन में सब चीज़ ला सेट वेट करत हूँ, तो चेक करे बर आए हूँ कि कइसने का आथे कहिके। तो फिर मेर थोड़ा से अलग क्वालिटी आवत होही, आप मन ला अब थोड़ा ठीक लगत होही। तो संगवारी हो, बताओ कइसे हो आप मन हा, अउ कहाँ कहाँ से देखत हो? सूरज वैष्णव कहत हाय, जय जोहार आप सब झन ला। वीडियो लाइक कर दो संगवारी हो। सुषमा यादव, नई से मोदी, पंडातराई, अच्छा, कति होथे बहनी, बता। कति मम्मी? पंडातराई, पंडातराई या फिर तराई? हैं? रानी तराई, वही आसपास होही। सुषमा, अच्छा, कवर्धा जिला के हरे, तेकर नाम से हरे माँ। तो संगवारी हो, अभी आए हूँ मैं हा अपन मइके में। सूरज वैष्णव कहाथे, मैं उनकी वाइफ हूँ। अच्छा, मतलब आपके हस्बैंड के नाम से आईडी चलत हे। ठीक। तो संगवारी हो, आप मन ला थोड़ा क्लियर लगत हे वीडियो ह कि नहीं लगत हे, बताओ आप मन हा। मोर कैमरा थोड़ा पोछे लगतिस। कुछ देत मम्मी, नानमुन कपड़ा। तो संगवारी हो, लाइक कर दो वीडियो, लाइक करो, लाइक करो, लाइक करो जल्दी से। धर्मेंद्र ठाकुर कहाथे, हाय, मैं धर्मेंद्र ठाकुर, हेलो, स्वागत है आपके। क्लियर आ रहा है दीदी कहाथे सुषमा, धन्यवाद। नया आईफोन हरे संगवारी हो, अउ ना मैं पोछत हूँ थोड़ा कैमरा ला, क्लियर आही। अब बतावा, थोड़ा अउ क्लियर आइस होही, थोड़ा गंदा हो गइस ना। सुनील कुमार हाय कहात, हाय। सूरज वैष्णव कहात, घूमने गए हो क्या? तो घूमे बर, शादी माने बर आए हूँ मैं, हाँ, मतलब मोर भैया के दोस्त, मोर पति देव के भी दोस्त, काबर कि ना मोहरा कुम्हारी से लगे हुए हे, तो फिर एक दूसरे के दोस्त बन जाथे, तो हम आए हवन। आप मन ला कल के वीडियो में दिखही, अउ शॉर्ट्स आज डल जाही, ठीक है। ओम सिन्हा कहाथे हाय, हेलो। धर्मेंद्र ठाकुर, अब ठीक है, अच्छा, ठीक। प्रियंका साहू कहाथे हेलो दीदी, हाय बहनी। तो संगवारी हो, ये दे, गिरत हे दे यार, एक मिनट ही, थोड़ा सा हिलही मोबाइल हा, इसे करन दे। एके झन लाइक करे हो संगवारी हो वीडियो ला, अउ सब झन करव लाइक। नारायण साहू कहाथे हाय। आप मन कहाँ से हो, कमेंट करके जरूर से बताओ, जेन अभी जुड़त तेन मन हा, जल्दी बताओ। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं एमा शूट करव अपन सब वीडियो वाला। अब एमा नहीं दिखे आप मन ला वीडियो, ओमा दिखी नया वाला मोबाइल में। सूरज वैष्णव कहात, कल चितावर दाई जाहू का दीदी? कल चितावर पता नहीं, अभी तो प्लान नहीं बने। आप कहाँ से हो, कमेंट करके बताओ, आप कहाँ से हो? बताए हो का शुरू में? नहीं। शैलेश चौहान कहात हे हाय, हेलो। समीर साहू कहात हे हाय दीदी, हाय। तो संगवारी हो, जेन जेन आए हो, तेन मन जल्दी से सब्सक्राइब कर दो मोर चैनल, 8000, सॉरी, सब्सक्राइबर कर दो प्लीज संगवारी हो, प्लीज, प्लीज, प्लीज। मैं चाहत हूँ आज ना, कतना कन बाचे हे, आज 7740 हो हे संगवारी हो, तो आप मन ह देख लो, जल्दी से करो अपना 260 झन कर दो संगवारी हो प्लीज। आज के लाइव में हमेशा 50-60 झन बस होथे, आज जल्दी से कर दो आप मन ह। दुर्योधन ऑफिशियल कहाथे हाय है, हाय। समीर साहू कहाथे हाय दीदी, हाय। सूरज वैष्णव कहाथे मुढ़ीपार राजनांदगांव। अच्छा, राजनांदगांव से हो, ठीक। धर्मेंद्र ठाकुर कहाथे मैं राजनांदगांव जिला से। तो संगवारी हो, आप मन अधिकतर मोला ऐसे लगथे कि कवर्धा, कोरबा अउ राजनांदगांव साइड के ही हरव, ऐसे लगथे मोला। ज़्यादातर आसपास के बहुत कम झन कमेंट करथे, त पता नहीं चल पावय, लेकिन दूर दूर के बहुत झन हेवय। नारायण साहू कहाथे, आप मन कहाँ से हो? तो हमन ह तिल्दा नेवरा के पास से एक छोटे से गांव से हवन। ऋषि राज कहाथे हाय कहिके, तो हाय। सूरज वैष्णव कहाथे अउ मोर मायके आलेसुर हरे। अच्छा, तेकर सेती हाँ बता रहे हो आप मन चितावर करके। ठीक ठीक, मैं सोचत हूँ कैसे जानथे चितावर ला ऐसे कहिके। ठीक। ज्योति सीजी व्लॉग कहाथे, आधा सब्सक्राइबर मोरो तरफ भेज दे। तो संगवारी हो, आप मन ह जावा, ज्योति सीजी व्लॉग ला सब्सक्राइब कर दो पूरा। ओकर अभी 335, 88 ऐसे कुछ होए हेवय। तो आप मन ह जावा अउ जल्दी से सब्सक्राइब मारा, ओकर 500 कर दो अभी फिलहाल। मोर लाइव में ओकर 500 कर दो अउ मोर में अभी 8000 सब्सक्राइबर कर दो, ठीक है। रुको, ओकर चैनल ला दिखावत हूँ। तो हाँ, 366 झन हे संगवारी हो, ये हरे ज्योति दीदी के चैनल, आप मन जावा अउ सब्सक्राइब मारा। अउ एक झन अउ हे मोर दोस्त, दू झन अउ दोस्त हे, तेकरो ल दिखावत हूँ, ठीक है। पूर्णिमा, थोड़ा से रुक जाओ संगवारी हो, मैं सबके कमेंट ला पढ़हूँ, रुका थोड़ा से ही। पूर्णिमा सीजी व्लॉग, एकर ला 730 झन हे संगवारी हो, एकरो ला ना आप मन जल्दी से सब्सक्राइब मार दवे दे। ये हरे चैनल, ये पारस भैया से मिले हेबे, मुलाकात करिस हे, ये दे, ठीक है। अउ एक झन अउ हेबे, रुको, नेहा गबेल। अउ ये भी मोर दोस्त हरे संगवारी हो, नेहा नोहर व्लॉग्स, एला भी जाके आप मन ह सब्सक्राइब मारव, ठीक है। अउ मोर इंस्टाग्राम आईडी ला आप मन ला दिखावत हूँ, बहुत झन पूछथव ना, तो ये हरे मोर इंस्टाग्राम आईडी संगवारी हो, देख सकथव, कैलाश श्रेया करके हेबे। सीजी श्रेया 5K vlog करहू तभो ठीक है, कैलाश श्रेया मारहू ना तभो सर्च में आ जही, पहला नंबर में आही हमर मन के नाम ह, ठीक। ये हरे, आप मन जावा अउ जल्दी से प्यार मया दुलार देवा। अउ एक ठो वीडियो ह तो 8 मिलियन गे हे संगवारी हो, 8 मिलियन एमा, ठीक है। तो चलो अब पढ़ लेथन एती बर। दुर्योधन कहाथे, मैं जशपुर के हरों दीदी। अच्छा। एके कहिथे तेन ह हमेशा तोला हाँ, कमेंट करथे, हाँ, हाँ, एके, हाँ। धर्मेंद्र कुमार कहाथे, हेलो, मैं बिहार से हूँ। हेलो, धन्यवाद बिहार से देखे बर। प्रियंका वर्मा कहाथे, हाय। भुजपाल कोसले कहाथे, हाय, हाय। वही बोलो ना कहाथे, हाय। आरती सिंह कहाथे, हाय, हेलो। अउ सीजी मोटे, कई ठोक आने आने शब्द रहिथे, कैसे पढ़व अइसे लागथे जी। ठीक है, हाय कहाथे। किशोर कुमार कहाथे, मैं कांकेर जिला से हूँ। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। समीर साहू कहाथे, कहाँ से हो दीदी? तो मैं हरों तिल्दा नेवरा के पास से, एक छोटे से गांव से। आरती सिंह कहाथे, my name is Shreya. वाह, दोनों झन के नाम श्रेया है। धर्मेंद्र ठाकुर कहाथे, सब्सक्राइब करो का भाभी? हाँ, जल्दी से सब्सक्राइब करो संगवारी हो, जल्दी से, जल्दी से 8000 सब्सक्राइबर कर दो संगवारी, प्लीज, प्लीज, प्लीज। प्रियंका वर्मा कहाथे, 10,000 कर देव संगवारी हो मोर फ्रेंड के चैनल ला। सही कहाथे, 10,000 कर दो संगवारी हो। फिलहाल अभी 8 करो, ओकर बाद 10 करो जल्दी से। अउ रवि पटेल कहाथे, अमलिकापा, काय? अमलिकापा, कापा, अमलिकापा, अमलिकापा हरे शायद। तो अच्छा, और एक ही किरसन कहाथे, हाय हाय, सीजी कहाथे, 20 मिलियन भाभी, आप बहुत अच्छी बात करती हो, तो धन्यवाद। ओकर बाद आरती सिंह, you are cute, thank you so much। अमलीकापा से हूँ। अच्छा, पिंकी वर्मा कहाथे, हाय चाची, हेलो। तो संगवारी हो, जतना झन देखत हो, ओतना झन जल्दी से सब्सक्राइब मार दू ना, तो मजा आ जाही। आप मन ला मोर स्टूडियो में दिखावत हवं, कतना हुआ है। आप मन मारत नहीं हो। ओ, मारे, मारे, मारे। अभी 35 झन रहिस हे, अभी 73 कर दे हा, तो ये दे, 73 होए संगवारी हो, आप मन जल्दी से कर दो। आज 8000 सब्सक्राइबर करना ही है, कैसनो करके। मैं तरपोंगी से हूँ, कहाथे पिंकी वर्मा। अच्छा, आरती सिंह कहात, बाय, जात हच का बहनी? ते कहाँ के हरस भाभी सीजी कहाथे, तो मैं हरंव तिल्दा नेवरा के पास से एक छोटे से गांव से। रीना कहाथे, हाय दीदी। हाय गंगा। धर्मेंद्र ठाकुर कहाथे, इंग्लिश में कमजोर हो भाभी। हो सकथे, हो सकथव मैं। ठीक है। पिंकी वर्मा, मैं तरपोंगी से हूँ चाची। अच्छा। हाय दिल्ली कहाथे कृष्ण टंडन, हाँ, ठीक। पिंकी वर्मा का, बिट्टू भैया के रिलेशन की हूँ कहाथे। अच्छा, जानते हो ना बिट्टू भैया को? हाँ, जानत हूँ, जानत हूँ। तो का है पता है, बहुत सबके नाम है ना, थोड़ा थोड़ा ऐसे चेंज हो जाथे, तो ऐसे लगथे कि एला पढ़व का मात्रा में, हाँ, काबर कि वो अलग टाइप के रहिथे ना, तो कई झन के सोचे नहीं रहन, वैसने वैसने नाम रह जाथे ना, तेकर नाम से तकलीफ हो जाथे कि ओला पढ़व का, ऐसे टाइप से। कुमकुम पांडे कहाथे हेलो कहिके, हेलो। अउ संजना वर्मा कहाथे हेलो दीदी, हेलो। तो संगवारी हो, वीडियो ला आप मन सिर्फ दोए झन लाइक करे हो, आप मन ह जल्दी से करो लाइक, लाइक करे में कमी मत करे करो, जल्दी से सब्सक्राइब करो चैनल ला, चैनल सब्सक्राइब करो। अउ संगवारी हो, आप मन, हाँ, आगे काकर साथ में, हाँ, दो झन मिल के लाइव आमा, कमेंट करके जरूर से बताओ, ज्योति दीदी के साथ, पूर्णिमा बहिनी के साथ या फिर नेहा बहिनी के साथ, बताओ आप मन, हाँ, तीनों झन में से। आरती सिंह कहाथे, I am from Munger, Bihar। अच्छा, देव वर्मा कहाथे कुम्हारी से। कुम्हारी, कौन से कुम्हारी? कौन से कुम्हारी, बताओ। संगवारी हो, जल्दी से करो कमेंट। तुहर शादी लव मैरिज हरे का? भारती निषाद कहाथे। हाँ, जाके देख सकथव, वीडियो बने हे। अउ पीहू पंछी शॉर्ट्स कहाथे, हेलो जी, हेलो सीजी कहाथे, ज्योति दीदी के साथ। हाँ, जरूर, जरूर, जरूर। कब आवा, एला भी बताओ, ओकर बाद आबो। देव वर्मा कहाथे, गठिया कुम्हारी। अच्छा। पीहू पंछी शॉर्ट्स कहाथे, कैसी हो आप? बहुत अच्छा, बहुत अच्छा। किरसन टंडन कहाथे, आप कहाँ के हो? मैं हरव तिल्दा नेवरा के पास से, कुम्हारी टैंक से। शैलेश चौहान कहाथे, डाढ़ी से। ए दे, देखो संगवारी हो, डाढ़ी, डाढ़ी करके लिखाय देख सकत हो, ठीक है। अब ना कई ठो गांव के नाम ना दाधी भी नाम है, दाधी, तो इंसान ला सोचे लग जाथे कि डाढ़ी पढ़व कि दाधी पढ़व, ऐसे टाइप से तो हो जाथे कभी मिस्टेक, मिस्टेक नहीं कहूँ। सीजी मोटिवेशन हरे शायद तक जी, एकर नाम ह मोटिवेशन हो सकथे, का पता। मैं रायपुर के हरो कहाथे। अच्छा, कहाँ पास रहिथस भाई? कहाँ? अभी लाइव आए हैं वो में है, लाइव आए हैं, एती बर पूरा आवाज जाथे जो अभी। पिंकी वर्मा कहाथे, मैं भी अपना सब्सक्राइबर कैसे बढ़ाऊं? आप कौन से चैनल में, मतलब कि आपके चैनल के का नाम है और आप कौन से वीडियो बनात हो, एला बताओ, ओकर बाद में बताहूँ आप मन ला। पूजा वर्मा कहाथे, मैं कसडोल से हूँ बहन। हाँ दीदी, आपके मम्मी के का नाम है? मोर मम्मी है ना, पूछत रहिस हे। मम्मी आ तो, खाली हच का? आ ना। सीजी कहाथे, माना बस्ती में। अच्छा, I am your subscriber, Aarti सिंह कहाथे। ओ पूजा वर्मा दीदी है ना, एती आ, एती, एमा कैमरा में देख। त बता दे हाँ, मतलब कि ओकर मम्मी के नाम पूछ ना दीदी के। पूजा? हाँ। तोर मम्मी का नाम है? ऐसे हो थोड़ा पीछू। मम्मी हा कहात रहिस, "काकर नाम है पूजा, काकर नाम है?" ऐसे कही ना। टेकारी उमावर, टेकारी। तो टेकारी वाली दीदी के लड़की मन के पूजा नाम भी एती आ ना, एती आ ना, एती तबे तो। अब वो अपन नाम चेंज हो सकथे, नाम हो सकथे। एती आने रिस होही, ओती आने हो गए होही, ऐसे टाइप से नहीं बदलिस होही नाम ला। तो शीतल, इंदु अउ का नाम है एक झन के? रेखा। हाँ। तीन बहिनी है। हाँ। तो काकर वही नाम? बड़ी माँ के। हाँ। हाँ। तीन झन बेटी हो, अउ संजय ओकर लड़का। हाँ। अच्छा। तो एकर मम्मी पापा का नाम है? बताओ तो है उमा वर्मा की के। टेकारी में गे रहिस का बड़ी माँ? हाँ। हाँ, तो वो बतात हे तब। रीना, रीना का झांकी देखे ला आवा, आवा वो बने कहा दे। पूछ हो ना। हाँ। पूजा। ठीक है, झांकी देखे ला देखबो, अभी टाइम हो गए, बाप रे, 3:10 हो गए। नहीं, नहीं। सबीर खान कहात हे, हाय, हेलो, हाय, हाय। पिंकी वर्मा कहात हे, शबीर, आप कहाँ रहते हो? बता दो भाई, कहाँ रहते हो? राकेश कुमार नामदेव कहात हे, हाय, हेलो। तो संगवारी हो, आप मन ह मोर इंस्टाग्राम आईडी ला फॉलो करे हो कि नहीं, कमेंट में बताओ, अपन कौन कौन करे हो। जेन मन करे हे तेन मन ह यस यस लिख दो, ठीक है। वो आगे अउ नहीं जानत लाइव आहे के, अउ चिल्ला दी। एती लाइव आहे, कुछ मत कहिबे। वो बता दे, वो लाइव आए हो के, लाइव चलत हे। वो जान रहे। हाँ, लाइव आए हो, लाइव आए हो। पता हम का? राकेश कुमार नामदेव कहात हे, मुझे सीजी सीखना है। ज्योति सीजी व्लॉग कहात हे, यस कहात हे, दीदी करे। जय जोहार संगवारी हो। आज जाने वाला है ये है बारात, बारात। आईफोन में आए। सबीर खान कहात हे, सेजबहार रायपुर। अच्छा, तो हाँ, देवेन के दीदी भी रहिथे, प्रियंका दीदी है वहीं सेजबहार में, वर्मा हरे। ये अभी नहीं बनाया मम्मी? बनत ना, त ते ऑर्डर देना चबिच्चे। राकेश कुमार कहात हे, जय जोहार, जय जोहार। सबीर खान कहात हे, यस। आरती सिंह कहात, आप कहाँ से हो? मोला पूछत हव? मैं तिल्दा नेवरा के पास से, मतलब कि हमर मन के रायपुर जिला पड़थे। अउ ना मम्मी, मतलब कि मम्मी मन के गाँव, मतलब मोहरा मोर मइके के ना बलौदा बाजार जिला पड़थे। अउ जैसे कि बलौदा बाजार के आखिरी ह मोहरा हरय, अउ रायपुर के आखिरी कुम्हारी हरय। तो ऐसे हो जाथे दे, एती मोहरा, एती कुम्हारी। एती आ ना, ज्योति दीदी जय जोहार भैया कहात हे। पीहू पंछी शॉर्ट्स कहात हे, यस, ठीक है, धन्यवाद। छोटू कहात हे, दीदी जी कैसे हैं आप? बहुत अच्छा, बहुत बढ़िया। और दीदी जी चरण छू रहा हूँ, आशीर्वाद दे दो। बहुत बहुत आशीर्वाद भाई आप ला, बहुत अच्छा तरक्की करो अपन जिंदगी में, खूब आगे बढ़ो। हाँ, आरती सिंह कहात हे, ओ हाँ। राकेश कुमार नामदेव कहात, मैं भी एमपी सीधी जिला से हूँ। अब एला सीधी पढ़ाऊँ कि सीढ़ी जिला पढ़ाऊँ? बता, सीढ़ी जिला पढ़ात हूँ, ठीक है। ओ दीदी नहीं, गायब हो गए। पूजा दीदी, आप अगर लाइव में होहू तो कड़ार भाटापारा में कोन गे हे करके मम्मी ह पूछत हे बे आपसे। राकेश, हाँ, राकेश कुमार नामदेव कहात, मैं भी एमपी, अच्छा, वही पढ़े था, हाँ। तो संगवारी बस तीन झन लाइक करे हो अपन, अउ करो, खट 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 लाइक करो। छोटू कहात, दीदी जी, मैं जिनके यहाँ काम करता हूँ, वो मेरे मालिक पुलिस में है। तो कोई बात नहीं भाई, वो मालिक हरे, आप भी कभी मालिक बन सकते हो, बस मेहनत करना है आप ला। बड़े सपना देखना चाहिए इंसान ला, हमेशा बड़े सपना। काबर कि बड़े सपना देखबे त ओकर पीछे मेहनत करबे, अउ ते सपना ही नहीं देखा त कोई मतलब नहीं, फिर मेहनत ही नहीं हो पावे। तो बड़े ही सपना देख कि ते खुद मालिक बन जाए, तहां ते जरूर से बनबे मालिक। और सीधी, सीधी, सीघी, सीधी दी, सीधी, अच्छा, ठीक। देवेंद्र कुमार कहात हे हाय, के हाय। पूजा वर्मा का, बिंदु वर्मा बहन यहाँ ससुराल में पूजा बोलते हैं। अच्छा, बिंदु दीदी, अच्छा, उही ला त केहेंव मम्मी, नाम चेंज करे हो ओती ससुराल में कहिके, ठीक है। अउ कोन कड़ार में? कड़ार भाट। मम्मी ओती का पूछत हे? ओती का पूछत हे? अउ सेवार कड़ार में राधिका नाम के कोन गे हे दीदी, बता तो। हितेश कहात हे तुमन शादी में गे हो का? हाँ, हाँ, हाँ। हितेश का तुमन शादी में गे? हाँ। छोटू का दीदी जी बहुत खुशी होती है, दीदी जी मालिक पुलिस में है, देश की सेवा कर रहे हैं, मैं इनके घर काम करता हूँ। हाँ, बहुत अच्छी बात है। हाँ, शादी में गे हो। डीके कहात हे राम राम। छोटू का दीदी जी, 21 साल का हूँ मैं, 1.5 साल से इनके घर काम करता हूँ। जरूर अच्छा से काम करबे भाई, अउ ईमानदारी से करबे, पूरा ईमानदारी से, अउ भगवान जरूर देखही सब चीज ला, अउ बस अच्छा अच्छा रही। हाँ, आवे भैया लाइव में, आना 2 मिनट। आरती सिंह कहात हे, "Your sari and earring are beautiful." Thank you so much, thank you. पहली बार पहिने हों संगवारी हो एला। ए मोर तीजा के साड़ी हरे, तीजा के साड़ी, ऑर्गेंजा साड़ी हरे, हाँ, पहली बार पहिने हों। भैया, हम नहीं रुको इतना रात तक भाई, हम नहीं रुको इतना। देवेंद्र कुमार कहात हे, कौन गांव में रहते हो दीदी? मैं कुम्हारी टैंक में रहिथों, कठिया कुम्हारी। समझ आथे भैया। तो मैंने बतावे ना उसने। कोन मन ला? दादू मन ला। अते हाँ। अरे मैं तो खुद नहीं रुकना चाहता हूँ। एती लाइव चलत हे। छोटी दीदी, 11 बजे तक आवो। दीदी जी, आपके मालिक जब फौज में जाएंगे तो आपके घर काम करूँगा। नहीं संगवारी हो, मोर पति मतलब कि फौज में नहीं है, ना ही पुलिस में नहीं है, वो ना लेकिन ओकरे लायक है बता। ओकरे लायक है, मतलब हर झन किथे कोई भी जगह। कोई भी जगह कि ये फौज में का नहीं, मतलब कि तोला हर हमेशा अधिकतर झन मन ना हेच में ही किथे, आर्मी में। आर्मी में, पुलिस में। पुलिस में। मोबाइल ले के ने आईफोन त बता दुकान हाँ, इतियान तभे तो। आईफोन ले के रहन तब बता, सब पूरा ओकर दुकान के सब सब झन कहात रहिस हे आर्मी में का कहिके। नहीं है भाई। हाँ, अगर आप मन गाड़ी चलाने में इंटरेस्टेड हो तो आ सकते हो, जरूर आ सकते हो, हमर मन की गाड़ी चला सकते हो। ठीक, हितेश कहात हे आप मन गरीबा हो या, अच्छा, मिडिल क्लास। गरीबा नहीं, नहीं, वो महाजन कहात हे, मतलब गरीबा, ओकर कुछ जाति होही शायद। कमेंट करके बताओ आप पूछना का चाहत हो, गरीब या फिर अमीर टाइप के पूछत हो। छोटू का दीदी जी आपके घर रखना मुझे काम पे, तो जरूर भाई, जरूर, जरूर, जरूर। मेहा जरूर रोकहूँ, मेहा जरूर, जरूर। छत्रपाल राज कहात हे, हाय भाभी, हाय। मम्मी, एती लाइव चलत हे। वो भुला जाथे बार बार। हितेश कहात हे, छत्रपाल का गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून। डीके, महू हा सुहेला रथों। अच्छा, सुहेला में रहिथो। आप गिरजा शंकर ले जानथो का? वो मोर जीजा जी हरे। ओकरो ट्रांसपोर्टिंग लाइन के ना कारोबार हेवय। पीहू पंछी शॉर्ट्स कहात हे, मेरा मामा ससुर गांव है जी मोहरा, जब मैं मोहरा आऊंगी तब आपसे मिलूंगी। कोन हरे आप बताओ, आपके मामा ससुर के नाम बताओ, मैं जान डरहूँ। हितेश कहात हे, क्रिकेट देखथो का? हाँ, देखथन, देखथन, देखथन। आईपीएल चलथे त देखथन। देखथन। डीके कहात हे, हाँ, के, हाँ, जानथे, हाँ। ठीक। छोटू कहात हे, दीदी जी, रहने वाला मैं उत्तर प्रदेश का हूँ, लेकिन अभी रांची में हूँ। अच्छा, ठीक, कोई बात नहीं। अरे, मोर पेट निकले ना, मने नहीं। आप कम खाए कर ना, देखे हो, तीन घाव, चार घाव लेथा जब कर, हाँ। एती देख, एती लाइव चलो तो कुछ भी बोलत रहिथो। अच्छा, डीके असौंदा ससुराल हरे ना, ओकर कहात हे। हाँ, हाँ, वो हरे, हरे, हरे। हाँ। छत्रपाल राज कहात हे, रोज लाइव आए करो भाभी। मैं एकर नाम से नहीं आऊँ कि आप मन असकटा जाहू करके, लेकिन मैं तो आ जाते हूँ, आ जाहूँ, ठीक है, चलो, देखता हूँ। छोटू आपके घर हमेशा काम पे लग जाऊंगा। अच्छा, हमेशा को काम पे। वइसना देख भी ये नहीं है गा। नहीं, हमन कहिबो त अच्छा नहीं लागे, मतलब कि देखथन बाद में का होथे, ओकर हिसाब से देबो। अरे, हाँ, वो चुप। तुम्हारी अरेंज मैरिज या love marriage? Love marriage, but arrange marriage. दोनों मैरिज है। दोनों मैरिज है। लव रहिस हे, घर के मन मान गे त अरेंज मैरिज हो गे। ले दे माने संगवारी हो। वाह दे। डीके तोर मइके कहाँ हरे? मोर मइके मोहरा हरे, हिरमी मोहरा। समीर साहू कहाथे, नहीं, मैं नहीं बतावन। अरे मैं बाप रे। विजयपुर से हूँ दीदी। आईफोन में वहाँ आई है लाइव। ता दे अपना लोग कमाए का त? अच्छा, विजयपुर कहाँ पास के हरे? मतलब ते बिहार से रेहेस का शायद? विजयपुर। खाना खाबे ना? सीजी व्लॉग रूपा कहाथे, राधे राधे दीदी भैया, राधे राधे। संगवारी हो, आप मन हा सीजी व्लॉग रूपा के चैनल में जाके देख सकथो, कैसने टाइप के वीडियो बनाथे तेला। अउ अच्छा लागे त जरूर से सब्सक्राइब, शेयर और लाइक कर दहा, ठीक। छोटू, नहीं दीदी जी, भगवान करे आपका चैनल बड़ा हो जाए, 1 मिलियन, आप छोटू जैसे 10 को काम पे रखना। जरूर भाई, जरूर। अगर मोर करा अतना ही पैसा रही ना, मैं ना जरूर से सब झन बर ना मदद करूँ, सब झन के लिए मैं मदद करूँ, बल्कि जितना हो सकी उतना मोर से, और मैं जरूर से रखूँ। समीर साहू कहाथे, अच्छा, बिलासपुर विजयपुर से, अच्छा, ठीक। गीतांजलि वर्मा कहाथे, हाय दीदी, हाय। डीके अशोक टेलर ला जानथस? अशोक टेलर, अशोक टेलर, मम्मी, अशोक टेलर ला, कोन हे, कोन हे, कोन हे? बंटी के सामने। बंटी के सामने? बंटी के सामने। अच्छा, हाँ, अशोक चाचा, मतलब कि ये योगिता के चाचा मन ला कहात का? हाँ। हाँ, हाँ, जानथन, जानथन, जानथन। हितेश कहात भोजपुरी अउ छत्तीसगढ़ी अलग-अलग लैंग्वेज ए का? हाँ, भोजपुरी अउ छत्तीसगढ़ी अलग है, लेकिन ओमा दोनों के जेन वर्डिंग है ना, तेन मन ना मिक्स है, एक मिलती जुलती है। मतलब हमन ह बिहारी ल अब 50, हाँ, अवध भाषा के हरे सब चीज़ ह, लेकिन हमन ह 50 से 60% बिहारी समझ सकथन, और बिहार के मन भी हमर छत्तीसगढ़ी बोली ल समझ सकथे। अभी मत कर। अब विधि यादव कहाथे, हाय दीदी, हाय। छोटू कहाथे, लेकिन आपके घर के काम के लिए बस छोटू को रखना। जरूर, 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 जरूर। डीके कहाथे मोहरा के, हव जानथन न जानथन। डीके दुर्गेश कुमार वर्मा। नहीं, वो तो सुहेला के है। मतलब, अच्छा, मामा ससुर किहिस ना, त मामा ससुर। अच्छा। छोटू कहाथे, मैं दीदी जी चाय बना के दूंगा आपको। जरूर। कीतू कहाथे, जय श्री राम, कैसे हो बहन? बहुत अच्छा, आप पहली बार लाइव में आए हो भैया। विधि यादव कहाथे, दीदी बालोद घूमे ला आबे ना। हाँ, जरूर, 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 जरूर। सीजी व्लॉग रूपा कहाथे, दीदी राजिम मेला में अउ बाकी व्लॉगर मन से मिले हस, बहुत अच्छा लागिस दीदी, राधे राधे। हाँ, मैं ह मिले हवं राजरानी बहिनी से, योगू बहिनी से अउ पारस भैया के पत्नी से मिले हवं। अउ पारस, हाँ, ज्योति दीदी से भी मिले हवं, ओला जानत हे। अउ पूर्णिमा बहिनी से मुलाकात नहीं हो पाइस हे कुछ वजह से। अउ काय बोलथे, पारस भैया से भी मुलाकात करे रहितेन, लेकिन वही कुछ कुछ हो गे, तहान नहीं कर पायन। वो झगड़ा लड़ाई नहीं, ओती बर जाए लाग गे मंदिर साइड, तेकर नाम से लेट होवत रहिस ना, तेकर नाम से। ठीक है। हितेश, तुहर सगा में टूरा बिहाव के दिन होथे? तुहर सगा में टूरा बिहाव के दिन होथे, का चीज होथे, समझ नहीं आइस। गीतांजलि कहाथे, क्या बना था दीदी घर में? अच्छा, सब्जी में बोलत हो का? मुनगा आलू बने रहिस हे, अभी बनत हे बे आलू अउ टमाटर के चटनी, एला पसंद हे ना, तेकर नाम से। गीतू कहाथे, अभी खपराडीह, मत, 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 मत। गीतू कहाथे, अभी खपराडीह आए हव एक भाई की शादी में, अभी रायपुर वापसी। अच्छा, तो ना खपराडीह में रहिथे मोर बड़े पापा, इंदू करके हे बे, वो मोर बड़े पापा हरय। मोर ना बबा के बहिनी गे हे बे खपराडीह में, ओकरे बेटा हरे इंदू बड़े पापा हा। भांचा, हाँ, मोर दादा के भांचा इंदू बड़े पापा हा। आप जानत हो का? विधि यादव कहात, दीदी आप बहुत क्यूट हो। धन्यवाद बहिनी, धन्यवाद। जानत हव कहात हे, अच्छा, जानत हे। अउ ना वही पुष्पा ओम सीजी ब्लॉग कहात हे, जय जोहार, जय जोहार। गीतू कहात हे, काका हरे, अच्छा। डीके कहात, अमेरी में भी सगा हे का तुंहर? मम्मी, अमेरी में हमर सगा हे का? का हे बे? बुआ, का नाम हे? हाँ, उषा। उषा हे का संगवारी हो? मम्मी के बुआ हरे उषा। छोटू कहात हे, दीदी जी चाय बनाऊं आपके लिए। अरे यार, तो पड़ा। टेमिन, मम्मी टेमिन नाम हे का? टेमिन नाम हे? नहीं, उषा कहात हे। परसवानी से गे हे संगवारी हो। हितेश कहात हे, तुमन ला कभू सुन्ना लागथे? लागथे सुन्ना। छोटू कहात हे, बोलिए दीदी बनाऊं। अरे यार, धोखा से पढ़त हंव मैं हा। मिठी आ तो, तोला दिखाऊं लाइव में। मम्मी दे तो मिठी ला, रुको, मोर मिठी ला दिखावत हंव। मिठी ला ला मम्मी। चिकी, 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 आओ। तो ये हरे संगवारी हो मोर मिठी, ए दे, अब एमा जाही, नहीं जाए। एमा चढ़ उका दे दादा। अब गंदी मत करबे, गंदा मत करबे एती बर। विधि यादव कहात हे, दीदी जीजू कहाँ हे? वो खाना खावत हे, मैं रुक दिखावत हंव। उषा साहू कहात हे, पीडी हाय बहना हाय। तो ये ना खाना खात हे संगवारी, ओ खाना खात हे, ये दे भातो खाथे, बिना दाल के खाथे। अब महूँ भात खाहूँ थोकन बाद में। मीठी ओला गिरा दे दे पूरा। ये नहीं का पानी ठंडा? ठंडा पानी नहीं रखी। गीतू रुकना। हितेश कहात हे वो लइकी तू चालू पड़ा, इसका मतलब। गीतू कहात हे, सब बहन को सपोर्ट करो, जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर तक पहुंचाना है। हव, हव, जरूर, आप मन सब कोई सपोर्ट करहू ना, त मैं जरूर से पहुंचहूँ। अउ मोर ख्वाहिश है, मोर सपना है कि मैं ना ये साल में 1 लाख सब्सक्राइबर कर दंव करके, तो मोर ना सपना ला पूरा कर दो संगवारी हो। अउ मैं ओकर लिए मेहनत भी करत हंव, काय नहीं, नहीं खा दो। मुस्कान कोसले कहात हे हाय, के हाय। उषा साहू कहात हे क्या सब्जी है? अभी टमाटर अउ आलू के चटनी में खाथे ह, अउ मुनगा आलू भी बने हे, अउ दो का सब्जी है? हाँ, वही हरे। किशोर कुमार का दीदी जी नरहरपुर कांकेर घूमने आना। नरहरपुर कांकेर घूमने, उहाँ का ऐसे मतलब कि फेमस जगह है बा, तेला बतावा मम्मी। लाइव ला बंद कराओ का हो? लाइव ला बंद कराओ। रुक, 1 मिनट, रुक, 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 2 मिनट अउ तहन करहूँ लाइव ला बंद। विधि यादव का दीदी बालोद कब घूमे ला आबे? बालोद हमन ह जाबो, अभी तो प्लान नहीं बने, लेकिन जरूर से बनाबो हमन प्लान ला, लेकिन गर्मी के बाद बनाबो, काबर कि अभी हमन ह ज़्यादा फ्री नहीं रह सकन, तेकर नाम से गर्मी के बाद आबो, ठीक है। यशु, यशु का कैसे लगिस मेला? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस हे मेला ह, बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे। अउ मीना बाजार तो इतना भीड़ रहिस हे कि हमन घूमे नहीं पाए। जैसे ही हमन ह वहाँ एंट्री करे हन, दू तीन झन लड़का मन अब्बड़ झगड़ा होत रहिस, अब्बड़ झगड़ा होत रहिस हे। एक झन के मुड़ी कान ह फूट गे रहिस हे, अतना झगड़ा। उषा कहात हे, उषा साहू का, आपका बात मुझे बहुत अच्छा लगता है, धन्यवाद। यशु कहात हे, कार ला कहाँ पार्क करे हो? अच्छा, कार ला ए साइड। ब्रिज कोती नइ गे हन, ब्रिज कोती जात रहे हन, लेकिन वापस आ गे हन, दीदी घर गे हन। तेकर बाद नया पारा कुलेश्वर मंदिर हरे ना, हाँ, कुलेश्वर मंदिर के पीछे करे हवन, हाँ, कुलेश्वर मंदिर के पीछे करे रहे हन। 100 रुपये ले रहिस हे पार्किंग के। कमलेश कुमार साहू कहात हे हाय कहिके, हाय। तो संगवारी, जेन वीडियो ला लाइक नहीं करे तेन कर दो, चार झन बस करे हव, जल्दी से करो आप मन ह। अभी तो चार-पाँच झन, 4000, 5000 झन देख रहे होही, लेकिन कोई लाइक नहीं करा है, यही दिक्कत है। उषा साहू कहात हे, मैं तिल्दा के पास के गांव में रहती हूँ। कौन से गांव, जल्दी से बताओ आप मन ह। यशु कहात हे, खाना खा डरे हो आप मन? ए मन ह खात हे संगवारी हो, मैं नहीं खाए हूँ, लाइव आए हूँ तेकर नाम से, नहीं तो खा डरे रहितेंव। ऐसे आज लेट हो गए, मइके आए हूँ ना तो लेट हो जाथे। खैर, लेट हो गए कैसे कैसे। सुबह का नाश्ता वास्ता हो गए रहिस ना एकर मन के, तेकर नाम से लेट हो गए। पीहू पंछी कहात हे, कृष्ण कुमार वर्मा गुड्डू भी बोलते हैं। अच्छा, हाँ, जानथन ना हमन, हाँ, वो आपके मामा ससुर हरे ना? हाँ, कोन हरे बोले रहे ओला? ओला जानथन हमन, हाँ। कमलेश कहात हे, कौन गांव? रेखा कहात हे, कौन ला कहात हे? मृतज कहात का? मैं तिल्दा नेवरा के पास। यशु कहात हे, आपके मायके कौन गांव हरे? तो मोर मायके मोहरा हरे, मोहरा। सीजी व्लॉग रूपा कहात, दीदी आपके चैनल के का होइस दीदी? चैनल के का होइस हे? मोर चैनल तो ठीक हे बे। अभी कतना झन सब्सक्राइबर बढ़े, रुक देखन दे, तेकर बाद लाइव बंद कर। हाँ, नहीं बढ़े। मैं वही चला पाई। लाइव में ले सकते हैं, पता है? तोला? मतलब ए वाले लाइव में? हाँ। सच में? कौन जग ले दे? प्लस जग ले का? रिक्वेस्ट करियो मन तक ले लो। ले एक आध दिन देखूँ था ना मैं ले, हाँ ठीक है। ए मन ऑप्शन नहीं दे भैया, लेकिन लाइव लेके देखे लागही। पीहू पंछी शॉर्ट्स कहात, मैं भी खपराडीह से हूँ, आप आना खपराडीह घूमने। जरूर, जरूर, जरूर। खपराडीह में, अच्छा ठीक है, हाँ, हाँ। बड़े पापा मन रहिथे, ओकर घर अउ शादी होही का मम्मी? कि होगे सबके शादी? होही? अच्छा ठीक है, जरूर आबो। प्रबोध गेमर्स राग आगे, रानी दीदी राग आगे। हाँ। ए मन खाना खाते हैं, मीठी खाए बर चल दीजिए, हाथ फाट ले, ए मन ले। तो रखा का संगवारी हो, चलो लाइव ला बंद करो का। 1 मिनट बस, अउ 40 होवन दे तेकर बाद बंद कर। डीके ते अभी मायके में हच ना? हाँ, मायके में रहिथव ना, त मोर ना व्लॉग मन ह लेट आथे, जबकि यहाँ जल्दी आना चाहिए, काबर कि यहाँ फुल नेटवर्क है, लेकिन वही नहीं हो पावे। अलाली, हाँ, अलाली। यशु कहाथे, एल कैसे हुआ? टुंडरा नाम है, खपराडीह बगल में टुंडरा, ऐसा टुंडरा, टुंडरा, काय नाम? टुंडरा? अब बंद दिखा था। बता नहीं इतनी बार बार। ते बने दिखत नहीं, तेला बता। मम्मी, खपराडीह के आसपास टुंडर उंडर गाँव है क्या? टुंडरा मुंडरा? अच्छा, खबर वही हरे का? टुंडरा नहीं, नहीं पता। वो खपराडीह नहीं, सुहेला के पास खपराडीह वो हरे। उषा साहू कहाथे, आप कितना वेट कम किए हो? अभी मोर 3.5, 4 किलो हो गए हे। अउ अभी ना 4-5 दिन से बाहर रहे हूँ ना, त अभी नापे नहीं हो, जाके बताहूँ मैं आप मन ला 2-3 दिन बाद में। प्रबोध गेमर्स कहाथे, अच्छा व्लॉग बनाए हस कहाथे, धन्यवाद। सीजी व्लॉग रूपा का दीदी, अच्छा, चैलेंज ला पूछत हव कहाथे, तो जरूर से करबो। पार्ट 3 तक आही, मतलब तीसरा हफ्ता के चैलेंज भी आही, ठीक है। डीके कहाथे तुहर गांव के रद्दा ला बनवाहू, तो वो बहुत ज्यादा खराब है, बहुत हद से ज्यादा खराब है। पता नहीं, बार बार तो कुछ चक्का वक्का जाम करथे, लेकिन बनाए नहीं। एती हिरमी वाला रोड लेकिन बहुत अच्छा बने हे बे। सीजी व्लॉग रूपा कहाथे आप जीतने हो के जीजू। अच्छा, वो चैलेंज 1000 वाला ला कहात हो का? 1000 वाला ला मैं है ना, व्लॉग में बताहूँ, ठीक है? कि अभी बता दो, अभी बता दो। शायद ना मैं जीत गई हूँ। मैं आवत हूँ, मैं खाऊँ। अब रखत हूँ ना, दे दू ठन ला पढ़न दे। गीतू सोहेला रावण, जी हाँ। चलो संगवारी हो, एजग समाप्त करत हूँ आज के व्लॉग, लाइव ला। अब व्लॉग ला आप मन ह भर भर के शेयर करे करो, व्हाट्सअप, इंस्टा सब जगह लगा दो आप मन, हाँ। और कम से कम जल्दी से मोर 10,000 सब्सक्राइबर पूरा कर दो, ठीक है। उषा कहाथे आप लोगों का लव मैरिज है कि अरेंज? एला मैं हा वीडियो में बताए हवं अलग से बना के, लव हरे कि अरेंज, ओमा जाके देख लो प्लीज प्लीज। चलो बाय संगवारी हो, एजग समाप्त करत हूँ। सीजी कहाथे, हाँ, उही ला पूछत रहे हूँ दीदी। हाँ, कहाँ? मैं पूड़ी ही नहीं खाए हूँ, तुमन खाए सब पूड़ी ला। चलो, राकेश कुमार कहाथे, बाय बाय भाई, बाय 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 संगवारी, बाय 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 बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सब झन ला बाय। और नेक्स्ट व्लॉग एक दो दिन बाद आहूँ, ठीक है? अभी रुक, रोज रोज आवा का? एक घाव बता दो, रोज मतलब कि एक दो दिन के आड़ आड़ में लाइव आवा कि नहीं? तै सरपंच बनबे तब बनवा देव रोड ला। ठीक है, ठीक है। बताओ संगवारी हो, एक एक दो दो दिन के आड़ आड़ में मैं लाइव आवा कि नहीं? जल्दी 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 जल्दी। अब ऑनलाइन कब आहू? चलो ठीक है, एक दो दिन बाद आहूँ मैं। हाँ, कल नहीं आ सकूँ, परसों वरसों आहूँ, ठीक है। लेकिन मैं अचानक से लाइव आहूँ कि पोस्ट कर दूँ, कम्युनिटी पोस्ट में डाल दूँ कि मैं लाइव आवत हूँ कि नहीं, आप मन है ना चेक कर लो, ठीक है। चलो, यस कहाथे, चलो ठीक है। धर्मेंद्र बघेल कहाथे यस कहिके, हाँ जरूर जरूर। चलो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय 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 बाय। चलो बाय। लाइव आए ना, तब देव दिखता।